तानन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्तो अस्तु वयं श्याम पतयोरयिणाम् इदं प्रजापतये इदं न मम ओं तन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो वैशाशिष्टाः यजिष्णो वहितमसोऽसिचानो विश्वा देशांसि पमवुग्नत्मत् स्वाहा इदमग्ने ओं सत्तन्नो अग्निवयो भवोति नेदिष्टो अस्या उषसो उष्टौ अवयक्षन्नो वरुणं रराणो विहिमृलीक्यं सुहोनयेदि स्वाहा इदमग्ने ओं इमं मे वरुणासु दीवमध्या च मृळय तामवस्तु राजके स्वाहा इदं वरुणाय ओं तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमाना सदे शास्ति यजमानो अविद्भिः अहेळमानो वरुणेय बोधुरुषं समान आयुं ब्रह्मोषे स्वाहा इदं वरुणाय इदं ओं ये ते शतं वरुणये सहस्रं यज्ञा पाशा विदतामहन्त ते भिन्नो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मर्तस्वर्गा स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो केभ्य इदं ओं अयश्चाग्नेयश्च नविश्चाच्च तत्त्वमित्तमयासि अयानो यज्ञं वहस्ययानो देहि भेषजगं स्वाहा इदमग्नये ओं बुदुत्तमं वरुणपाशमस्वधवादमं विमध्यमं सदाय अदावयमादित्या व्रते तवानागसो ऐतये श्यामा स्वाहा इदं वरुणायादित्याय यजसे इदं ओं भवतन्न समनसौ सचेतसा परेपसौ मा यज्ञं हिगं शिष्टं मा यज्ञपतिं जातवेदसौ शिवौ भौतमद्यन्ना स्वाहा इदं जातवेदोभ्यो ओं सूर्यो ज्योतिर्ज्योति सूर्य स्वाहा ओं सूर्यो वर्च ओं ज्योति सूर्य सूर्यो ज्योति स्वाहा ओं सजुर्देवेन सवित्रा सजुर्सेन्द्रवत्ता जुषाणो सूर्यो वेदो स्वाहा ओं अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्नि स्वाहा ओं अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्च स्वाहा ओं स्वाहा ओं सजुर्देवेन सवित्रा सजुरात्रेन्द्रवत्या जुषाणो सजुर्वेदो स्वाहा ओं भूरग्नये प्राणाय ओं भूवर्वायवे अपानाय ఏమే స్వాహ అంటలేదు నేను అందుకని మధ్యలో ఆపిన ఓం స్వరాదిత్యాయ వ్యానాయ ఇదమాదిత్యాయ వ్యానాయ ఓం భూర్భువస్వరగ్నివాయాదిత్యేభ్య ప్రాణావ్యానేభ్య इदमग्निवायुवाद्येभ्य प्राणापानवायुभ्य ओम आपो ज्योति रसोमृतं ब्रह्म भूस्वरो स्वरोम ओम यां मेधां देवगणा पितरच्चोपासते तया मामद्य मेधयाग्ने मेधाविनं कुरु ओम विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्नहासुवा ओम अग्नेनय सुभधाराय अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् यो दस्मद्योराणमेनो विष्टान्ते नमोक्तिं विधेम स्वाहा ओम